मौत को दी है मात मक्तल में। बहुत ही खूबसूरत मिसरा और मुख्तलिफ ज़ावियों से, जैसे कि पहले भी गुजारिश की कि करबला को देखने की ज़रूरत है कि वहाँ पर मौत फतह याब हुई या इमाम अली मकाम का पैगाम फतह याब हुआ, शिम्र का खंजर जीत गया या इमाम हुसैन का गला जीत गया। इस हवाले से खूबसूरत सा शेर जहन में आ रहा था, वो भी आपकी समातों की नजर कि फतह याब कौन हुआ कि सूखे गले से लोग समझते हैं कि खंजर ने इमाम का गला काट दिया। शेर देखिएगा, सब साहिबान ज़ौक बैठे हैं, किसी तशरीह की जरूरत नहीं है कि सूखे गले से शिम्र के खंजर को काट कर, सूखे गले से शिम्र के खंजर को काट कर सिब्ते नबी ने मौत बदल दी हयात। सूखे गले से शिम्र के खंजर को काट कर सिब्ते नबी ने मौत बदल दी हयात में, और तशना लबी को मश्क में भरकर बजाए आब, तशना लबी को मश्क में भरकर बजाए आब, एक तशना लब ने आग लगा दी फुरात में, एक तशना लब ने आग लगा दी फुरात में। और इन अशार के साथ मैं दरख्वास्त गुजार हूँ मोहतरम फ़कीर फलियो साहब से कि तशरीफ़ लाएँ और इमाम अली मकाम की शान में नजराना अकीदत पेश करें। जनाब फ़कीर फलियो साहब। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ मेराज आ मोहब्बत हुसैन जी। हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ मेराज मोहब्बत हुसैन जी। सिरड़ो ॾेई कयाऊं इस्लाम सुरखुरू, सिरड़ो ॾेई कयाऊं इस्लाम सुरखुरू, थी दीन जे बका लाइ शहादत हुसैन जी। हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ मेराज मोहब्बत हुसैन जी। वाह वाह, जज़ाकल्लाह। हर शख्स सोगवार आ गमे हुसैन में, बेशक। हर शख्स सोगवार आ गमे हुसैन में, हर दिल में पई वसे चाहत हुसैन जी। वाह वाह। हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ आ मेराज मोहब्बत हुसैन जी। माशाअल्लाह। अफ़ज़ल सभ खां ऊंचो हो मान मर्तबे में, अफ़ज़ल सभ खां ऊंचो हो मान मर्तबे में, कहिड़ी कयां मां बयान शुजात हुसैन जी। हर दौर में आ आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ आ मेराज मोहब्बत हुसैन जी। वाह वाह वाह। सजदे में सिर कटाए वयो दीन खे बचाए, वाह। सजदे में सिर कटाए वयो दीन खे बचाए, अहिड़ी वणी खुद खुदा खे इबादत हुसैन जी। वाह वाह, जज़ाकल्लाह, वाह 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 वाह, बहुत खूब, वाह वाह, जज़ाकल्लाह। सजदे में सिर कटाए वयो दीन खे बचाए, वाह वाह। सजदे में सिर कटाए वयो दीन खे बचाए, अहिड़ी वणी खुद खुदा खे इबादत हुसैन जी। हर दौर में आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ आ मेराज मोहब्बत हुसैन जी। ही दुनिया हले थी अञा बि जंहिंजे करे, केॾा सितम हर शइ पोइ बि माना, ही दुनिया हले थी अञा बि जंहिंजे करे, अॼु बि त आहे जारी सखावत हुसैन जी। वाह वाह। यज़ीदी किरदार सां आ जंग जोटी हर हुसैनीअ, यज़ीदी किरदार सां आ जंग जोटी हर हुसैनीअ, हक़ सच थी पियो आहियां बरकत हुसैन जी। वाह वाह वाह। हर दौर में आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ आ मेराज मोहब्बत हुसैन जी। मां दरबान आहियां उन दर जो फ़क़ीर फलिया, वाह वाह। मां बि दरबान आहियां उन दर जो फ़क़ीर फलिया, मूं ते बि रहे थी ख़ासि इनायत हुसैन जी। हर दौर में आला अज़मत हुसैन जी, मोमिन लाइ मेराज मोहब्बत हुसैन जी। माशाअल्लाह, जज़ाकल्लाह। मोहतरम फ़कीर फलियो साहब बारगाह इमाम में नजराना अकीदत पेश फरमा रहे थे और अब दरख्वास्त गुजार हूँ हमारे बुजुर्ग और नौजवान शोरा के लिए उस्ताद का दर्जा रखने वाले उस्ताद गुलाम रसूल आजिज़ साहब से दरख्वास्त गुजार हूँ कि तशरीफ़ लाएँ और अपना कलाम पेश करें। उस्ताद गुलाम रसूल आजिज़ अबड़ो साहब। आ मोतबर जहाँ में इबादत हुसैन जी। बेशक, वाह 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 वाह। आ मोतबर जहाँ में इबादत हुसैन जी, मैदान करबला में शहादत हुसैन। वाह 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 वाह। گهر تڙ کي جنهن لٽايو، دين خدا جي خاطر. گهر تڙ کي جنهن لٽايو، دين خدا جي خاطر. اسلام تي آ ڪيڏي عنايت حسين جي. حيران انبياء ۽ سڪتي ۾ ها ملائڪ. حيران انبياء ۽ سڪتي ۾ ها ملائڪ. نيزي تي جنهن ٻڌي آ تلاوت حسين جي. منهنجي ته پير جهڙو، منهنجي ته پير جهڙو ٻيو پير ڪنهن جو ناهي. ڪل ڪائنات تي آ امامت حسين جي. واه واه بيشڪ بيشڪ واه واه سبحان الله. منهنجي ته پير جهڙو ٻيو پير ڪنهن جو ناهي. بيشڪ. ڪل ڪائنات تي آ امامت حسين جي. روز حشر ۾ اهڙو اعلان ٿيندو عاجز. روز حشر ۾ اهڙو اعلان ٿيندو عاجز. توکي ملي وئي آ شفاعت حسين جي. آ معتبر جهان ۾ عبادت حسين جي. ميدان ڪربلا ۾ شهادت حسين جي. ماشاءالله ماشاءالله جزاڪ الله. ماشاءالله ماشاءالله بهت هي خوبصورت ڪلام پيش فرما رهي ٿي استاد عاجز صاحب بهت شڪريه سر اور اب جس شخصيت کو مين ڪلام ڪي دعوت ديني جا رها هون ڪسي تعارف ڪي محتاج نهين هماري سنڌ ڪي نامور شاعر قاسم ملڪ صاحب سي درخواست گذار هون ڪي تشريف لائين اور آپنا ڪلام پيش ڪرين محترم قاسم ملڪ صاحب. حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. واه واه سبحان الله سبحان حق الله. حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان. واه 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 بهت خوب سائين واه واه جزاڪ الله. حق حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. واه واه. سچ سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. ظلم جبر ڏاڍ خلاف جهاد ڪيائين. ظلم جبر ڏاڍ خلاف جهاد ڪيائين. بيشڪ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. واه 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 واه. حق حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. ستم سور سختيون سٺائين صبر ڪيائين. ستم سور سختيون سٺائين صبر ڪيائين. صدق حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. حق حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. ظالم رازن رياست جو انڪار ڪيائين. ظالم رازن رياست جو انڪار ڪيائين. بي ڌڙڪ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. حق حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. ڪيڏو قهر ٿيو ڪربل ۾. ڪيڏو قهر ٿيو ڪربل ۾. معصوم تڙپيا اڃ ۾. ڪيڏو قهر ٿيو ڪربل ۾، معصوم تڙپيا اڃ ۾، غم حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. اڄ به ظلميت آهي، شمريت آهي، يزيدت آهي. اڄ به ظلمت آهي، شمريت آهي، يزيدت آهي. اچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. اڄ به ظلمت آهي، شمريت آهي، يزيدت آهي. اچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. سچ حسين هزارين چوندا مان به چوان ٿو. پاڻ کي به آهي پيغمبر جي پيارن سان.